ওম গণেশ। নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দ, আজ বুধবার, ভগবান গণেশের অতি প্রিয় দিন। আর এই বুধবারই আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি এক বিশেষ গণেশ মন্ত্র। শাস্ত্রমতে বুধবার ভগবান গণেশের যদি মন্ত্র জপ বা শ্রবণ করা হয়, তাহলেই জীবনের সব বাধা, অর্থকষ্ট, দুর্ভাগ্য দূর হতে শুরু করে। বলা হয়, যে গৃহে ভগবান গণেশের নাম ধ্বনিত হয়, সেই গৃহে দরিদ্রতা স্থায়ী হতে পারে না। যে হৃদয়ে গণেশ মন্ত্র প্রবেশ করে, সেই হৃদয়ে সব ইচ্ছে পূরণ হয়। আজ যদি আপনি হঠাৎ অর্থপ্রাপ্তি চান, চাকরি বা ব্যবসায় উন্নতি চান, আটকে থাকা টাকা ফিরে পেতে চান, অথবা মনের গভীরে কোনো ইচ্ছে পূরণ করতে চান, তাহলে আজ বুধবার পূর্ণ ভক্তি এবং বিশ্বাসের সঙ্গে ভগবান গণেশের এই মন্ত্রটি পুরো 108 বার শ্রবণ করে নিন। দেখবেন এই মন্ত্রই আপনার জীবনের মোড় ঘুরিয়ে দিচ্ছি। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান গণেশের সেই দিব্য মন্ত্রটি। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मयं प्रणमाम्यहम्। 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 एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरण्मं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्ननाशकारं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्।